इसी उमस कर दी राम नै जमा। तो जब कहूँ था। गर्मी का तोड़ पाड़ दिया। कि सांझ के सीळा करवा लिया करे, मेरे तो इस गर्मी में काम ना हो। ओहो, लेफ्टिनेंट के बेटे, क्यां तै कोनी होवै काम? मैं एकली कितना करूं? तो तेरे तै किसने कही थी तू करया करे? नाट्या था ना मैं, अन किल्ला माल में दे दे। अच्छा, माल नै के खा लेगा? वा रपिया हाथ पे धरे अर महीने में चट। उसके बाद में दाणे तो घर के हो ना जब व्यापार पड़्या करे। अर तेरी माँ चार चार डांगर बांध रही है, उनका पेट क्यां तै भरूंगी मैं? अपणा आप नै काट के गेरूंगी फेर। तू इस चीज की चिंता ना मानै, 15-20 दिन की बात है। हाँ। फेर देख। फेर के करेगा? सरकार का जमाई हो जाऊंगा। डट जा, जमाई मेरा बाप का तो बण्या था, तार दी तन्नै पार। करेगा यो नौकरी, अर नौकरी हाथ में आ जा ना जब्बे जाणिए तू। रपिये भर रखे, बस थोड़े दिन की बात सै, बण जाएगा काम। अच्छा तो फेर चल मान ली, नौकरी लाग भी गई थारी। अर दो किल्टे आवैं, इनमें दाणे तो गेरांगे ना, डांगर भी राखां सां, वो डोली आला धीणा हो जाएगा ना, जब बेरा पाट जाएगा। दो दो नौकरियां तो कौन सा लोगां के। देखे, माँ तै काम तो होवै कोनी, अर तू एकली करके लेगी, अर मैं नौकरी लाग जाऊंगा, फेर? बेशक नौकरी मिल जा, घर का काम करी पैर पड़ेगा आदमी के, ठीक सै? अर मेरी बात सुण ल्यो, एक बार सरपंच धोरै जा आओ, कद लिस्ट लागेगी? महीना का नाम लिया था, 15 दिन तो जा लिया, ये 15 दिन की बात सै। फेर भी अगले के जाके कानां में बात तो काढ द्यो, के बेरा भूल ही बैठ्या हो। रपिया ब्याज नै ठा राख्या है, महीना आला दिन आ जांगे ब्याज लेणिये तो, कित तै द्यांगे? मेरी बात सुण, बार बार पूछूंगा ना, वो छोला आदमी है, our new कह देगा, मैं तो ना करूँगा काम, जो के करेगा? अच्छा, घर तै दमड़ी दे राखी है, नाचेगा, ये काम करवावै है, कोई समाज सेवा ना करता, गोज भरै है पहली। ठीक सै, तो जा आऊंगा। जा आइए। कलेश साची करूँ सूं, मन्नै दिखै वो, ये मेरे खुड तो जांदे रहेंगे तेरे ब्याज ब्याज में। ठीक सै, नौकरी लागदे कोई हाथ पे सैलरी ना धरे तेरे। मानूं सूं, जांदी कोई ना देवै, पर ट्रेनिंग के बाद में सारी कट्ठी आवैगी। कसूती नीत हराम में होगी, देख ले माणस तेरी तो, सारी आस नौकरी पर लगा ली, काम धंधा सारा छोड़ के बैठ गया। टूक तो खावै ना, वे तो ना छोड़े तन्नै नौकरी के चक्कर में। मैं न्यू कहूँ नौकरी मिलै है, अच्छी बात सै, भगवान म्हारी सुणै है, पर है ना, काम में मन भी लगाणा चाहिए, नीत गेल बरकत होया करै। ऊपरला भी न्यू देखै इस माणस की कितनी नीत साची सै। हे भगवान, तेरै आगै हाथ जोड़ूं हूँ, घर नै चालण का के लेवैगी? टूक खुआ दे, दो भरोटे पड़वा लिए तन्नै भूखा पेट। चाल फेर, मैं कुण सा पनीर खा के आ रही हूँ भूखी बाणी, मैं भी तो गेल लाग रही हूँ। तन्नै तो आदत पड़ रही है। हाँ, मेरे घर के कोल्हू के बैल की जगह काम करवाया करते जण मेरे पे। अरे थोड़ा जी करके चला ले इस कसोले नै, हाथां में जान कोनी आगी। मोरी भीड़ी है सरपंच साहब, किमे फूट भी रही है, इसा ही चालेगा। अरे मोरी भीड़ी कोन्या, तेरी नीत कोन्या काम करण की। अरे ये फोड़ तो तन्नै दी, ना तो बढ़िया बण रही थी नाली तो। मन्नै क्यों फोड़ दी सरपंच साहब? ये तो दारू पीणे आले फोड़ते हैं, उनका और किते जोर चाले कोनी, इन मोरियां पै जोर चाले है। तन्नै बेरा है ना, एक बै ग्रांट मिलै है इन कामां खातर, बार बार ना मिलै, फेर गोज तै करवाणे पड़ै हैं। तो सरपंच साहब, मैं तो संभालण नै लाग रहा हूँ। राम राम सरपंच साहब। अरे राम राम। मैं तो अपणे घर नै देख के आया, इब जाके निगाह पड़ी, वो गली में लाग रही। अरे घर में के करूँगा बैठ के? सरपंच का काम घर में होया करे, गाम में होया करे? घर में बैठ जाऊंगा तो सफाई करेंगे के? सरपंच साहब, मन्नै थोड़ा काम था। हाँ बता, तू काम कर ले भाई अपणा। साइड में चल रही। हाँ बता, के बात सै भाई? वो आप तै पेमेंट दे रखी थी, उसका के रहा? अच्छा, वा नौकरी लागण आली? हाँ। भाई, बात इसी है, मन्नै पेमेंट भेज दी अगले धोरै जो नौकरी लगावै है, इब अगला जाणै है। तो फिर भी अगला तू तसल्ली करो ना, लिस्ट कब सी लागेगी? अरे तेरे एकले की थोड़ी पेमेंट दे रखी है, गाम के 15 बालकां की पेमेंट दे रखी है, उननै भी तो चिंता है। अर मन्नै थारे सब तै बाध चिंता है भाई। देखो सरपंच साहब, ब्याज पर भी ठा रखे हैं, तो उन हिसाब तै फिर एडजस्टमेंट भी करनी पड़ेगी ना। अरे तो मैं के करूँ, मेरे किमे आणी ना जाणी है पैसे की, मैं तो बिना काम की भड़क ले रहा हूँ भाई। अर मन्नै करया था उस धोरै फोन, फोन ना ठाता हो, मैसेज आया था, न्यू बोल्या कोई ट्रेजेडी होगी भाई, बाद में बात करूँगा, टाइम लगेगा जब। मैं तो कल रात नै सोया भी कोन्या, बेरा चिंता इतनी होगी। फोन ना ठा रे, आपने तो पहले एक महीना का नाम लिया था, एक महीना भीतर काम हो जाओगा। अरे तू घणी चिंता ना करे यार, मन्नै तेरा काम ओट लिया ना तो करवाऊंगा, इस भर्ती में नहीं तो आगली में पक्का। सरपंच साहब, चिंता क्यों ना होगी, न्यू बताओ, मन्नै तो बाहर तै रपिये ठा रखे हैं, अर जिन तै औरां नै रपिये दे रखे आप तै, उनका तो ब्योंत था। अरे तो गुग्गा मैं के करूँ बे, मन्नै बार बार ना टोक्या कर, मेरे पहले ही भड़क रहा है काम की घणी, रात नै नींद भी ना आवै। अरे बार बार टोकैगा ना, मैं ना करती आनी देर ना लाया करूँ। दो नंबरी काम सै, किते सुनवाई भी ना होगी, आप हो जाएगा तेरा काम। सरपंच साहब, आपने तो खड़्या जवाब दे दिया। भाई, यो है जवाब मेरे धोरै। आगे के? घणी देर लगा दी, रोटी घाल दूं के? आ गया भाई राज। के बात हुई, बोलण लाग रही, मैं तमने सुणती ना। अरे, वो तेरी बुआ का फोन आया था बेटा, न्यू कहती लिस्ट लास्ट लागण नै हो रही है, देखता रहिए। कही तो थी माँ सबेरे मन्ने भी, मखा सरपंच धोरै जा आ, पूछ आ अक के रह्या, के बेरा इब गया सै अक ना गया। जा आया, पूछ आया, तसल्ली भी कर आया, पर बात बणनी मुश्किल लागै है। क्यों? बात क्यां तै ना बणै? पैसे दे रखे बेटा। न्यू कह भाई, मन्नै आगे रुपये पहुंचा दिए, आगे वो जाणै और उसका काम जाणै। तो गारंटी ले था, कहवै था ना। अर गारंटी ले था जब रुपये दिए थे, न्यू के म्हारै न्यू के बाफर पड़्या सै धन। माँ, न्यू बोल्या जब बार बार मन्नै टोकैगा ना, तो मन्नै ना कहते देर ना लागेगी। तेरे ना कहे तै के हो रै न्यू कह, हैं? म्हारी तो जिंदगी उजड़ जाएगी। अरे मेरा के किमे साधन है? कित तै दूंगी मैं ब्याज, ब्याज और मूल। कह देता, न्यू कह न्यू काम ना चलेगा, हम के काम है, न्यू रुपये खा के बैठ जाएगा तू। के बेरा उसने आगे पहुंचाए हैं कि ना पहुंचाए माँ, ना पहुंचावा तो काम बणे यार। उस चीज की भी तसल्ली कोनी। ये मेरे तो न्यू हो रही भड़क, जब काम नहीं बण्या ना, तो मैं तो गया गत्ता तै। नाटी थी मैं थारे तै, ना फाळा में पैर द्यो, मखाण में तो कार्रवाई भी ना करवा सकते, इसे मामले हो हैं। तो उसने करवाया, पीछे करवाया था ना बाळकां का काम, सारे बाळक किलकी मार मार बोलै थे, हाँ, सरपंच ने करवाया है, यां तै रपिये दिए थे मन्नै तो। तो बेटा, लगे होंगे उसके रिश्तेदार, लगे होंगे उसके जाण पछाण आळे। म्हारा रे, म्हारा के होगा? अरे 14 लाख रुपये थोड़े ना होते, मन्नै तो कदे एक साथ देखे भी ना 14 लाख रुपये, और उस ते ही जमा दिए हमने। अर न्यू कह था कि कोई बात कोनी, इबकाळ काम ना बणेगा ना, तो अगली बार पक्का करवा दूंगा। अगली बार? इस बार का के करांगे? न्यू कह ये पैसे रे, अगली बार तो तू करवा देगा। ना, उसने के बेरा कोन्या, म्हारै के कोई नौकरी पेशा हो सै, हैं, जो महीना दिन तनख्वाह दो किल्टे हैं, उनमें कमा के खा रहे थे हम तो। इसकी माँ का के बिगड़ा न्यू कह? तो मैं के करूं, उसकी तो जबान हाली सै। उसकी तो जबान हलगी भाई, म्हारा तो दिल हल गया, मैं तो सारी हलगी रै। इब क्यूकर तै मैं जवाब दूंगी? जिस धोरै ल्याई हूँ, धोरै करार करके ल्याई हूँ मैं तो। और जो करार पर पैसा ना पहुंचा, तो शालू जुबान की कीमत हो बेटी, ना तो सब धोरै सब किमे है, मैं मारी जाएंगे। माँ, माड़ा मन ना करे। मखा ले मेरा बेटा लाग जाएगा 14 लाख रुपये। बेटे नै इसा बोलण का बेरा है, तम ए कान खींचियो उसके। न्यू कह गाम का सरपंच है तो किमे भी करेगा के, न्यू रुपये खा के बैठ जाएगा गरीबां के तू। आस दिखा दिखा के रोवै। उसकी तो जरा सी लागी, म्हारा तो बूझ के देख ना, म्हारी तो पायां तले की धरती लिकड़गी। कित तै ल्याऊंगी शालू इतना रुपया मैं, क्यूकर दूंगी? मैं तो भूंडी कुहाऊंगी। कोशिश करांगे माँ, न्यू क्यूकर ना लगवाओगा नौकरी। नौकरी लवावे तो लवाए दे, लिस्ट में नाम आए जावे। सुणा है, ले पाणी। क्यों काची नींद ठा दिया था ना मैं? एक बात बताओ, न्यू जिंदगी चाल जाएगी के? क्या हो गया? अभी उम्र ही के हुई है अपनी, अर थम अभी तै नशा करण लाग गए। फिर उम्र देख के नशा करया करें, बुढ़ा होया पाछै के नशे करने, फेफड़े बोल लेंगे, ये तो उम्र सै। हाँ, सही बात है, नशा में सौ बीमारी हो सै, काल नै जे किमे हो गया ना, तो ये आपके रुपये भी ना बचा पावेंगे आपने। क्यां तै कोनी बचावै रुपया? आजकल जिसके धोरै रुपया है ना, वो दुनिया की हर चीज खरीद सके है। ये सब तो कहण की बात सै, रुपया आणी जाणी चीज होया करे, और जे काल नै आपके किमे हो गया, तो फिर मैं किसके सहारे लागूंगी? तो सवेरे उठदी ए बेतुकी बात ना करया कर मेरे आगे। बेतुकी बात के है इनमें? बाबू का कोई अता पता रहे ना, बेरा ना, कित डोले है, कित ना। अर आपका तो कोई खोज खबर ही कोना। अच्छा, तो इस घर के मर्द माणस तन्नै बता के जांगे, अक हम उड़ै जावां, महारानी जी आज्ञा दे दियो। तो स्याणा, आप तो बता ही सको हो, कित गए थे काल आप? जी, मैं कित गया हूँ, तू इस घर की बहू है, बहू की हद में रह, घणी पाबंदी लाने की जरूरत ना है। मैं तो पाबंदी ना ल्याऊं, पर आपकी रोज शिकायत आवे है घर में। काल भी घर कोई आदमी आ रहा था बाबू कन, न्यू कहवे थे, परसों आप किसकी गाड़ी का शीशा सासा फोड़ आए। ठीक फोड़या, मेरे गेली बैर करेगा तो नुए फूटेंगे, और थोड़े दिन पाछे उसने नहीं फोड़ूंगा। और रही बात उसकी, मेरा बाबू आप देख लेगा, बतेरा रुपया है। एक बात बताऊं, शेर ने भी सवा शेर मिल्या करे, ठीक सै? आज थम कुछ कर के आ रहे हो ना, काल ने वे भी कुछ कर सके आपके। इसे इसे सवा शेर घणे फेटे हैं मन्नै। और रही बात मेरा बाबू की, फिलहाल सरपंच है, और जिसने चालती ना चलाई, वो पागल इंसान होया करे। एक बात बताऊं, हर जगह सरपंच की धौंस भी ना जमाया करे। कई जगह इसी होवे जित आराम तै बात करया करे। तू आराम तै बात कर ले, नहीं तेरे धोल लाग जाएंगे। हाँ, बस मेरे ऊपर जोर चल रहा है आपका तो। मैं न्यू कहूँ, मेरा माथा खराब ना करे, सवेरे उठदी मन्नै तो 70 बै समझा राखी है, लुगाइयां की ढाल रह ले, रोटी पानी बना, घर का काम कर। इसका भी रंग रोगन करवाना पड़ेगा, कई दिन हो गए, बारिश में नमी और चढ़ गई है, सारी वाइट सफेदी खत्म हो गई। इब तो पेमेंट पड़ी है, करवाऊंगा यो काम थोड़ा। करवा ले बेटा, वार ना लावे। क्यों? इब तो रुपये जोड़ रहा होगा, म्हारे म्हारे जोड़ रहा है, पूरे गाम में तो खा रहा है। कै काल खावेगा अर कै काल जीवेगा, न्यू तो बता दे एक बै। ए काकी, क्यों छो मार रही है? के हो गया? मन्ने किसका के खा लिया? रै तेरे तै रुपये दिए 14 लाख, अक छोरे ने लवा देगा, हैं? और तू 14 लाख ने जीम कर इब अपने घर का रंग पेंट करवावे तू। ये तो अरे मेरे तो बूझ के तो देख, मन्ने कड़े तै ल्या के दिए वो 14 लाख रुपये। ये तो काकी मन्ने मेरी गोज में कोन्या घाले वे रुपये, जड़ै पहुंचाने थे उड़ै पहुंचा दिए मन्ने। तो छोरे ने भी पहुंचा ना, जड़े का तन्ने वादा करया था, तेरे छोरे ने लवा दूंगा, वो घरां बैठ गया। फिर मैं उसने पिद्दी बैठा के घाल के आऊंगा, टेम आओगा जब चला जाएगा। टेम आओगा, कद आओगा टेम? दुनिया के बालक लाग लिए, मेरे का टेम कद आओगा, न्यू तो बता दे एक बै। मेरे ऊपर शान दिखावे सै, पर्ची किसकी दी थी वोटां में? तो वोट ना दी तो उसका बदला तेरे न्यू काढे, 14 लाख में तू वोट ले लेगा? जा। हैं? कोन्या करवाता थारा काम। हाँ, करवाओगा कड़े तै, रुपया ने तो जीम गया, काम तो जब करवाओगा ना, जब रुपये तेरे धोरै होंगे। बिना काम की भड़कते हैं। बिना काम की। अरे गरीब की आए बहुत भूंडी हो है, और वो भी एक रांड लुगाई की। मैं तन्ने कहूँ, अक तेरा इसा समार के नाश होगा, इसे गज गज के कीड़े पड़ेंगे, न्यू नहीं बेरा पड़ेंगे कित कित। डॉक्टर भी नहीं पाओगा कोई काढण नै, ले बता दिए। अरे मन्ने न्यू सोची थी, मैं ले गरीब आदमी है, इनका भला कर दूं, पर आजकल भलाई का जमाना है कोई। कर दिया तन्ने भला, हैं? जीम गया तू रुपया ने मूधा पड़ के, कर दिया के भला तन्ने? मेरा हाथ में सै के नौकरी लगवाना? अरे तेरे हाथ में ना थी तो तन्ने क्यां के रुपये लिए तन्ने? जो तेरे हाथ में किम्मे कोनी तो। आगला कहवे था, मन्ने तो आगला दम पर लिए थे। अच्छा, आगला कहवे था, इब आगले का मारे ना माथा में। इब आगला नाट गया तो मैं क्या करूं? हाँ, वो भी नाट गया, फिर तू नाट गया, मैं क्यूकर नाट जा? मन्ने 14 लाख रुपये ब्याज पै ठा रखे, वो क्यूकर नाट जा? तो मैं किस किस के दूं? 15 बालकां ने दे रखे हैं 14-14 लाख रुपये, वे भी बैठे हैं सबर करके। सबर करके ना बैठे, लायक का बैठे हैं। या दुश्मनी तो मेरी गेल निभानी थी तन्ने, और वा ले ही निभा, ठीक है, पर न्यू ना सोचिए 14 लाख ने खा के तू और जी जाएगा। एक पैसा भी ना। है ना, इतनी भूंडी गति होगी, ले आज आए दूं तन्ने, जै तू सारी जिंदगी सुखी रह ले, तो मन्ने बता दिए, एक माँ की आए लागेगी तन्ने, एक माँ की आए और वा भी विधवा लुगाई। अरे तू, तेरा ऊत कोनी उठे तेरी, तेरा नाश हो। अरे जा, म्हारे बारणे आके क्यों रोवे सै? मर ले किते। मन्ने और भतेरी टेंशन सै, तेरी एकली की कोन्या। के करवावे था, मैं मिस्त्री धोरै फोन करा था, किस धोरै, दिमाग खराब कर गया तो। राम राम सरपंच साहब। अरे राम राम, आज किस तरह ठाली हांडै है भाई? सरपंच साहब, बस आया ही था अभी काम करके। के काम करके आया था रे? यो गलियां घाल दिखे है, इतना डंगा पड़ा है, हैं, इसने साफ नहीं कर सके तू? सरपंच साहब, इंगाने भी पहुंचो ना हूँ, मैं परली गली में लाग रहा था अभी। परली गली में लाग रहा, तनखा तो हमने टेम पर चाहिए, 1 तारीख ने आके खड़े हो जाओ, काम करो कोनी है। तो सरपंच साहब, तंग पा लिया था आपने। लाग तो रहे हैं सरपंच साहब, गर्मी देखो कितनी हो रही है। कर दिए इसने, कदे कोई अधिकारी राउंड पे आ जाए तो के देखेगा गाला घाल। कर दूंगा जी। वो सरपंच साहब, एक काम था मन्ने छोटा सा। हाँ, बोल। वो मेरी भाण का ब्याह है, तो उसमें हाँ, ठीक सै, कन्यादान घाल दूंगा, 11 सै घाल दूंगा, 21 सै घाल दूंगा। वो तो ठीक सै, लेकिन सरपंच साहब, किमे पैसे की जरूरत थी मन्ने। कितने के? 7 एक लाख रुपए की सरपंच साहब। 7 लाख रुपये? अरे इतना खर्चा लगा के कर्जे में डूबेगा के? वो जरूरत तो ना पड़े सरपंच साहब, लेकिन वो छोरा सरकारी नौकरी लाग रहा है, तो एकदम तो उनने गाड़ी की डिमांड धर दी। अरे तो उनने गाड़ी की डिमांड धर दी, रिश्ते की टाल करे और जगह कर दियो। न्यू है सरपंच साहब, हम तो अब थोड़ा सा दुख पा लेंगे, लेकिन आगे तक छोरी का सुख हो जाएगा। और थोड़े दिन रह रहे हैं ब्याह के, और न्यू किस तरह रिश्ता ठुकरा दे साहब। एक बात बताऊं तने, आदमी ने अपने ब्योंत के हिसाब ते काम करना चाहिए। घणे ऊंचे खानदान में ब्याह करना ही नहीं चाहिए। आज वे गाड़ी मांगे, ब्याह पाछे और के मांगेंगे, पूरी जिंदगी उनकी डिमांड पूरी करते रहियो फिर। ना साहब, उनने कही है कि बस एक गाड़ी, गाड़ी की डिमांड है म्हारी तो। अरे शुरू में न्यू कहा करें, अपना कितना गरीब सा घर देख कर छोरी के फेरे फेर दियो, सही रहोगे। सरपंच साहब, मैं तो हाथ जोड़ के विनती करूँ, प्लीज यो एक बार यो काम साध दो मेरा। मेरा आगे हाथ जोड़े तो काम ना चले भाई, जब अगले डिमांड करेंगे ना, डिमांड पे डिमांड, डिमांड पे डिमांड, फिर चाहे उनके पाँव पकड़ लियो, वे ना माने, गांव समाज में बेइज्जती हो जाएगी घणी भुंडी। सरपंच साहब, आपने तो बेरा है, मेरा बाप मेरी भाण ने मेरे भरोसे छोड़ के गया था, और न्यू कह गया था मेरी छोरी का बढ़िया घर में रिश्ता करियो, और जै इब मैं गरीब घर में ब्याह दूंगा ना, तो गांव के न्यू कहेंगे, देख क्या कहता ब्याह ना करवाया गया, गरीब घर में ब्याह दी छोरी। अरे तो अपनी लेवल का रिश्तेदार देखना चाहिए भाई, न्यू थोड़े सै राजा का ब्याह दी, फिर तो नौकरानी बनकर रहोगी पूरी उम्र। सरपंच साहब, मैं दुख उठा लूंगा, लेकिन मैं अपनी भाण ने दुख ना देख सकूं। भाई, तू यो कदम ठा के कर तो रहा है गलत। अरे यो कर्जा ले है, इसका ब्याज कितना होगा बेरा? तेरे तो ब्याज भी ना पाटे, तेरी तनख्वाह में तो ब्याज भी ना पूरा हो। सरपंच साहब, तार दूंगा मैं ब्याज। ले ठीक सै, मैं तो दे दूंगा, ना तारेगा तो मत के मन के मैं थारा मकान मुकून नाम करवा लूंगा भाई। आ जा। ठीक सरपंच साहब, चलो। मन्ने लागे तू माने कोनी है ना। तन्ने बेरा है मेरे धोरे के के है अर के सिस्टम है मेरा। हालांकि मैं हाथ दे के जी काढ ल्याऊंगा। अरे देख लिए आज ये आड़े हूँ। तेरे बरगे लिंडरे घणे खिलाए हैं मन्ने। अर आज तो फोन कर दिया, आगे तो फोन ना कर दिया, यही बताऊं। जै तेरे में ब्योंत सै, तै स्यामी आ जाइए। काट दे फोन ने। अब किसकी गैल पंगा मोल ले लिया? अरे सौ हांडे हैं सिर फिरे, सिर होंदे न्यू सोचे हैं, लड़ लिया, घुल लिया, रुपया खा लिया, रुपया दिखे ही ना सारे म्हारा। सही बात सै। सब पागल फिरे हैं जो आपकी गैल माथा मारे। खैर छोड़ो इन बातों ने, मैं न्यू कह थी, वो तो वहाँ आण वाला हो रहा है, मन्ने घर जाना है। फिर जा आ। जा आ के, आप चल पड़ो मेरी गैल, एक दो दिन रुक आइयो, फिर आपकी गैल ही उल्टी आ जाऊंगी। मेरे धोरे इतना टाइम ना है, अरे एक दो दिन का तो कती भी कोनी। तू जा आ, किमे रपिये ले जाइए, तन्ने जितनी चाहना हो। रुपया की के बात होगी, आप आड़े के करोगे, आप भी चाल पड़ो। मैं के करूंगा फिर उड़े, आड़े काम खुंड गया वो, और बाबू के 70 काम है। ठीक सै, बाबू बाबू के काम दिखे है थमने, और तो किमे काम दिखता कोना। तन्ने तो या है बस, तन्ने तो न्यू हो रही है कि ये रपिये कमाना छोड़ के ने, और मेरे धोरे बैठे रहो, बहू के गुलाम बन जाओ। रपिया ने थम बड़े कारोबार करो हो, दूसरा का दिल दुखा दुखा के रपिये ल्याओ हो, और गरीबा की हाय ना इसी लागे है, देख लियो। के कहना चाहवे है? हम गरीबा के रपिये मारां के? हाँ तो इसमें शक भी के है? एक बार फिर बोलिए या बात है। सही कहूँ हूँ, गरीबा के रपिये खाओ, और मैं के कहूँ सूं, या बात तो सारा गांव कहण लाग रहा है। 15 बालकां के रपिये खा गए थम नौकरी के नाम पे। फिर बोलिए। मेरे ऊपर हाथ ठाया सै, थम ईमानदार ना बन जाओगे, ठीक सै? सच्चाई ना बदले। फिर बोल, फिर बोल एक बार ऊंची। समझा रखे तेरे ते कितनी बार, अक इतनी ऊंची ना बोल्या कर मेरे आगे। बहू है, बहू के औकात में रह ले। थम बाबू के दम पे ये सब करण लाग रहे हो ना। चलो, आज बाबू से ही बात करनी सै। चल, उड़े गेर के काटूंगा तन्ने, चल। यो छोरा भी क्यां काम का कोन्या, न्यू नहीं इसने दबा के रखा है। जनानी की आवाज न्यू गाल तै ही सुनाई दे जा। बाबू, मेरी बात सुन ले, जे अपने छोरा का घर बसता देखना चाहवे ना, तो इसने अपना काला धुंधा ते दूर रख्या कर। यो काम म्हारा है बोड़िया, तेरा बीच में पड़ने का कोई मतलब ना है। हम के करां, के ना करां, हाँ, आप कर लेंगे। मेरा मतलब क्यों कोन्या बाबू? मैं इस घर की सदस्य कोन्या? गांव में लुगाई बोलण ना देती मन्ने। चुप हो जा, ते समझाई थी ना मन्ने। तेरा काम सै घर के भीतर का काम करना, और गाल में इतनी जोर तै और कोई बोलता ना, उन्हें धरती में गाड़ देता। ठीक सै, तू मेरे छोरे की बहू आ गई। फिर या के राम तै मिल के आ रही बाबू, गार्डन है, 1 मिनट लगेगी। बाबू, बहुत हो लिया, मेरी बात सुन ले। इस घर में मन्ने ना तो बाप की कमाई चाहिए, ना थारा काला धन चाहिए। तो क्यों आवे थी इस घर में? या तो मेरी ए गलती होगी, थारे साथ रिश्ता जोड़ दिया हमने। ना मेरे छोरे खातर रिश्ते की कमी थोड़े है, तड़के ब्याह ल्यूं, न्योरे काढ़े हैं। ठीक सै बाबू, जब थम यही चाहो सो ना, चली जाऊंगी मैं अपना घर नै, लेकिन चली जा, लेकिन सोच लिए जिंदगी खराब हो जाएगी। अड़ै कम तै कम सुख की रोटी तो मिल जा है। अरे इतनी इज्जत कमा रखी है मन्ने गाम में, तेरी भी इज्जत सै उसकी गैल गैल। इज्जत? गाम में बीरबानी बोलण ना देती, इसी इज्जत है के बाबू? और थारी पाप की कमाई मन्ने ना चाहिए। ना बोलण देते तो कोई कमी होगी तेरे में? कमी ना तो म्हारा का कोई कोन बोल रहा। थारी कमी है बाबू सारी, ठीक सै? सारा का रुपया खा रखा है थमने। तेरे तै बता दी है, एक तो गाल में ऊंची आवाज में बात मत करिया कर मेरे तै। अरे छोरे के साथ मिलजुल कर रहोगी ना, तो तेरी जिंदगी सुख तै कट जाएगी, ना तो काढ दूंगा घर तै बाहर। क्यों समझाण लाग रहे बाबू? ताड़ो ना नहीं इसने। बाबू, तू के काढेगा? मैं आपे चली जाऊंगी। जिस दिन थम सुधर जाओ ना। जा नै, सुधर जाओ ना। इसके दो धर नहीं सके तू, तेरे आगे इतनी बोलण लाग रही। रोज मारूं, सुधरदी कोनी, नकटी हो रही है। मैं ना जाणू हूँ, मैं सुसरा रह गया, मैं हाथा तै ठीक ना लागूं, पर मेरा हाथ ठुआ होगा तू, तेरे काबू में कोनी है। रहने दो, ठीक सै, चलेगी, आप अक्कल आ जाएगी। ठीक सै, चिंता ना करे, धक्के खा खा आप आ जाएगी और कितना जगह कोन्या। अगर ना आओगी तो तन्ने और किते ब्याह दूंगा, घणे ऊंचे ऊंचे रिश्ते आवे। अच्छा, वो कौन था? हाँ। वो रामफल आला, तम न्यू कह थे उसते धमकी दे के आणी है, जाके आऊं के? ओ मन्ने उस ताई, कल्लू ताई कही तो थी, मखा ए वो इसके गुद्दी पकड़ के लाया ये। इसे कल्लू का बस की है, तमने एक बार अलमारी की चाबी दो, सामान काढ के उसके कनपटी पे लाऊंगा ना, जब जाके मानेगा वो। देख, ये गलती चला मत दिए, मुकदमा करवा, उड़े इधर ही, अलमारी के ऊपर है। ठीक सै। घर आले आगे छो ना दिखावे, इतना बाहरलां आगे दिखावे। अरे सुणै है के? हाँ। लिया ना टूक। डट भी जाया करो। नू बेरा भाई रोटी सेक के घालण लाग रही है। इसी भी के तावळ हो रही, उड़ै तो वो खेत का डांगर बड़ने होंगे तो बड़ेंगे भाई, तो पहले बड़ दिए होंगे। तन्ने आज ताई टूक टेम पर पोए हैं, जो आज पोवेगी? के हो गया माँ? क्यूकर मुंह उतर रहा है? कित जा थी बेटा, तेरी काकी का सीत लेण गई थी। वो महेंद्र मिल गया राह में, न्यू कह था, ब्याज भी उतना थारे बस का कोना, थारे धोरै एक हफ्ते का टेम है, और तम मेरा मोल मोल दे दो। माँ, वो किसी बात करण लाग रहा है? सही कहा बेटा। माँ, फिर अगले की इतनी भी समझ में ना आती अक जन माणसां पे टेम सर ब्याज कोना दिया जाता, खेती बाड़ी करके काम चला रहे हैं, तो 12 लाख एक हफ्ते में कित तै ल्या देंगे? बेटी, जब रुपये ठाए थे ना, तो न्यू कही गई थी, अक महीने के महीने ब्याज देंगे। अर इब तन्ने बेरा है, 3 महीने ऊपर हो रहे हैं, अगले के करेंगे? अगले गलत कोन्या, ठीक है, उसने न्यू कोन्या मतलब हम कित करांगे, क्यूकर करांगे। अगले ने म्हारी टेम पर साध रखी है, किसे का एहसान नहीं भूलना चाहिए। पर तो म्हारे कर्म में कोन्या किसे भी। माँ, देख, नाराज ना हो तो एक सुझाव दूं। एक किल्ला डिगा दे। हाँ, वो भी माँ, इतने कट्ठे रुपये अपन कौन देवेगा? छोटी रकम थोड़ी है, किल्ला डिगाए काम चलेगा। बेटा, म्हारा यो कमाई का यो है साधन है किल्ले। जै एक चल्या गया तो दूसरा तो तन्ने बेरा है, उसमें तो पाणी के भी लाले रहे। और मैं बताऊं ने, दिन भर दिन इतनी महंगाई बढ़े है, तो बालक चिलक भी होंगे, सौ खर्चे होंगे, एक किल्ले के सहारे कड़ै कमा खा लेंगे। मैं मेहनत मजदूरी कर लूंगा, दिन दोपहर सारे एक कर दूंगा, पर माँ, यो कर्जा पाड़ना जरूरी है, नहीं गांव में बेइज्जती हो जाएगी। बेइज्जती तो करड़ी होगी भाई। आज तेरा बाबू जिंदा हो ना, तो भड़क लेने की जरूरत ना थी। अगला आप करे किते, तन्ने क्या करे, गाम राम में तो मर्द माणस हांड्या करे, फिरया करे। लुगाइयां ने कदरे वाड़ी जीती हैं भाई। ये तो ठीक सै, शर्मा शर्मी में तेरे बाबू के लिहाज में ये रुपये उसने दे दिए। और जब हम उसतै आच्छे ना होवांगे ना, तो हमने गाम में 5 रुपये कोन देवे कोई। अरे देख। तो तेरी बात ठीक लगी मन्ने। अरे माँ, उस हरामखोर इंसान ने देख अपने गैल किसा बैर काढ़या है। वोटां के बदले। अरे तो वोट तो म्हारा घर में उठ रहा था, वोट तो उसने देवांगे ना। पर या भी ध्यान ना करी आपां ने कि वो इसा माणस निकलेगा अर म्हारे गैल नू करेगा। मैं तन्ने कहूँ बेटा, किसे ती बददुआ देणी तो चाहिए नहीं, पर मैं न्यू कहूँ, ज्यूकर दिन रात हम सुबक सुबक के रोवां हां ना, एक बार तो परमात्मा म्हारी भी सुणिए तू। एक बार तो वो बंदा रोणा चाहिए अर गुहार मार के रोणा चाहिए, धरती में हाथ पीट पीट के रोणा चाहिए। अक इस गरीब की आत्मा सताया तो के मिला है? या बात तन्ने पहली कोनी सोची के, अक उल्टे भी देणे हैं पैसे, हैं? तो बोहरा साहब, मैं को तो मना कर रहा हूँ देण की, लेकिन जो आप करण लाग रहे हो वो तो ठीक कोनी ना। अरे तो ना मना कर रहा अर ना दे रहा। तो बोहरा साहब, आपने ब्याज के ऊपर ब्याज लगा दिया, बताओ मैं कितना दूंगा? मेरा इतना ब्योंत भी ना है। तो फ्री में दूं? ब्याज तो लागेगा। तो ब्याज देने की मैं कद मना कर रहा हूँ? तो तू दे क्यों ना रहा? तो के ब्याज लगा दिया? तेरा तो औरां तै कम और लगाया है। तो बोहरा जी, आप नू देखो, नू थोड़ी ना होया करे। नू तो मेरे तो कद्दे भी कोनी पाटे, मेरा सब किमे बिक जाएगा। ना बिकेगा ना, तो मैं बेच दूंगा। जब मेरे पैसे नहीं दिए तन्ने, तेरा एक एक अंग काट काट के बेचूंगा, फिर पूरे करूंगा। रुपये छोड़ूं कोन्या नी। बता दी है। ठीक सै बोहरा जी। और जल्दी तै जल्दी, तेरे धोरे 2 दिन का टेम है बस। ठीक। मन्ने पैसे चाहिए तो चाहिए। ठीक सै बोहरा जी। हेलो, हाँ? क्या हो गया बोहरा जी? हे भगवान, किसा दिन दिखा दिया तन्ने। एक औलाद थी मेरे तो, अर वो भी तन्ने अपाहिज कर दी एक झटके में। भगवान ने किमे ना करया बाबू, ये सब थारा करया धरया सै, थारे कर्मां की सजा मिलण लाग रही है थमने। मैं ठीक तो हो जाऊंगा ना बाबू? हाँ बेटा, ठीक हो जाएगा तू, तू पहल जिसा ही हो जाएगा। तन्ने बड़े तै बड़े डॉक्टर के दिखाऊंगा। क्यों झूठा दिलासा देण लाग रहे हो बाबू? बचा लो ना अब इसने, कर लो ठीक थारे रुपयां तै। बहुत रुपयां का दोष जमाया करते थम। ये सब भगवान मन्ने मेरे कर्मां की सजा देण लाग रहा है। मन्ने गरीबां का बहुत दिल दुखाया, मन्ने अपने तै ऊपर कोई समझ्या ए कोन्या। ये गरीबां की बददुआ लगी है जो मेरे बेटे की हालत कर दी। लेकिन भगवान, इब मैं किसे गरीब की आत्मा ना दुखाऊं। मैं भलाई के काम करूंगा समाज में, गरीबां की मदद करूंगा। बस मेरे बेटे ने ठीक कर दे। मैं बिल्कुल घमंड कोनी दिखाऊं धन दौलत का, मेरी ताकत का। ये सरपंची भी छोड़ दूंगा और समाज सेवी बन जाऊंगा। बस एक बार मेरे बेटे ने ठीक कर दे भगवान। बाबू, काश तम या बात पहले समझ जाते तो आज यो दिन ना देखना पड़ता हमने। बाबू, मैं नू ना मरना चाहता, मन्ने डॉक्टर के ले चल, ठीक करवा दे मन्ने। बेटा, कुछ ना हुआ तेरा, ठीक हो जाएगा। तेरा बढ़िया तै बढ़िया डॉक्टर के दिखाऊंगा, भगवान तै प्रार्थना करूंगा, जल्दी ठीक हो जाएगा बेटा, कुछ ना होवे तेरा। जिन गरीबां के मन्ने रुपये खाए सैं, जिनकी मजबूरी का फायदा उठाया मन्ने, उन सब के रुपये वापस लौटा दूंगा और गोश्त भी दूंगा, उनकी मदद करूंगा जितनी हो सके। हाँ बाबू। बस मेरा बेटा ठीक हो जाए एक बार। जितने पाप करे हैं, उनका हिसाब तो बराबर करना पड़ेगा। ये मन्ने बेरा पाट गया, ये भगवान मन्ने मेरे पापां की सजा देण लाग रहा है। वो ऊपर आला सब देखे है, उसकी नजरां तै नहीं बच सके, वो सही न्याय करे है। मेरे साथ ऐसा भगवान। बाबू, संभालो अपना आप ने। काकी, काकी। तू? काकी, मैं थारे रुपये लौटाण आया। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। मैं बहुत दुख पा रहा हूँ गरीबां के हाय लेके। मन्ने माफ कर दिए काकी। तू उस दिन सही कहवै थी, अक तेरा नाश होवेगा। मेरा नाश होण लाग रहा काकी। भगवान ने मेरे गैल इसी बुरी करी, मेरा छोरा खाट में पड़्या है। ये सब मेरा कर्मां का फल मिलण लाग रहा मन्ने। बेटा, देख, जुबान तै लिकड़ी होड़ बात तै के उल्टी आया करे। वो कह्या करे ना, अक कमान में तै लिकड़्या होड़ तीर कदे उल्टा नहीं आया है। बाकी हम भगवान तै प्रार्थना करांगे, तेरा बेटा ठीक हो जा। पर एक बात का ध्यान राखिए, इंसान की असली संपत्ति उसकी औलाद हो है। और जब उसकी औलाद पर दुख पड़े है ना, तो इंसान ने बेरा पट्टै है, अक हाँ, मन्ने किते न किते गलत काम कर राखे हैं, क्योंकि तेरे छोरे की करी आगे ना आ रही। बाळकां आगे हमेशा वा आया करे जो उसके माँ बाप करें। माँ बाप निकम्मे होंगे ना, तो वा चीज औलाद ने सेध दिया करे। अरे मन्ने दुखी सुखी पा के ने ये पैसे इकट्ठे करे थे, न्यू सोची थी मेरा एक जिंगड़ा है, यो किते लाग जाएगा नौकरी, दो पैसा का राह हो जाएगा। तेरे पर भरोसा करया, तू गाम का है, बेटा है। अर बेटा, जब तन्ने इसी म्हारी गेल्या कार करी, तो जलती बलती के करती? बस काकी, इब जो होगी, वा होगी। इब मैं उन सब तै जाके माफी मांगूंगा, जिनका मन्ने दिल दुखाया सै। और आज तक सारी कमाई समाज सेवा में लगा दूं। हो सके तो मन्ने माफ कर दिए काकी, माफ कर दिए। ठीक सै बेटा, भगवान करे तेरा बेटा ठीक हो जाए। औलाद तै बढ़ के माँ बाप तै कुछ ना होता।